जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो में। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। तो का बस आज के मोर ब्लॉग अभी चालू हुआ है। महाराज मंदिर ले पूजा पूरा सामान मन लाइस, सब ला साफ करे बर। छत कपड़ा लाए बर चाची के शायद छत में। चलो, ठीक है। गिर गिरिस का कपड़ा मन चाची। हवा कपड़ा निकल गे, कपड़ा धर के आथों, अभी से गे हूँ जस्ट। अनु ह चल ना तालाब साइड भाभी के, ओकर संगी नहीं है, संझा गाँव गे तो अभी तालाब साइड जाबो हम ठंडा करे बर। चलो तालाब के माहौल दिखाहूँ आज। ए दे संगवारी हो, कुंड मेर पहुँच गेन हम ठंडा करे के। अनु ह का बोलथे, हम ला डालिस हे, फिर एक राउंड मारथन। आप मन तो हमार आदत ला जानतेच हो, है ना। यहाँ पास कुछ लिखा है तालाब से संबंधित चीज संगवारी हो, कुछ गंदगी वंदगी ना फैलाए ऐसे करके। ए दे हम डालत हन अनु ह, फिर एक राउंड मारबो इसे। फिर कहत रहिस अनु कि थोड़ा देर तालाब में बैठबो ऐसे करके। आदि थोड़ी ठंडा हो गया हमार। अब्बड़ दिन बाद आए हन तोर करा दुनों झन, अउ कोई कोई अंजा वंजा संग आत हे दुनों झन बहुत दिन बाद आए हन। अरे आज फिर सेम सेम कपड़ा पहिने रे, कलर कलर रे। आज तो कुछ खास नहीं है, तबो पहिन ले हैं। बैठबो संगवारी हो 2 मिनट थोड़ा से, फिर जाबो घर। ए दे देखो संगवारी हो, तालाब के माहौल कुछ ऐसे रहिसे। हमन घर जाए बर करके निकलत रहेन, लइका मन देखो कैसे करत रहिसे। अउ मंदिर बंद रहिसे, अभी टाइम नहीं होय रहिसे। बताए रहेंव ना एक बार ब्लॉग में संगवारी हो, सामान वगैरह यहाँ से चोरी वगैरह हो जाथे, ओखर वजह से यहाँ ताला लगाथे, है ना। तो कुछ सोना चांदी भी चढ़ाए होही भगवान में, तो वही चोरी हो जाथे, ऐसे कर ओकर वजह से यहाँ ताला लगाथे संगवारी हो। ए दे अब हमन घर जाए बर निकल गेन, देखो गेट के बाहर आ गे हन। देखो संगवारी हो, ए दे हमर घर पास ही ना बारात आए रहिसे, ककरो शादी होवत हे ना, तेकर यहाँ सिन्हा हरे कोई, तो ओकर यहाँ आज बारात आए हे। तो देखो इतनी बहुत टाइम से ना एक ही जगह ही, माने एकदम धीरे धीरे जात रहिसे। हाँ, आजकल तो लइका मन नचई कूदई में भुला जाथे। देखो बहुत टाइम से ना हमर घर में रही रहिसे, तो हमन छत में चढ़े रहिन देखे बर करके। बाहर में भी बहुत पब्लिक रहिसे, चाची मन नीचे देखे बर गे रहिसे, मैं छत में चढ़े रहेंव, चाचा मन चढ़े रहिस तो देखो भीड़ रहिसे। देखो ये डांस चलत हे, ये देखो पब्लिक ला। ये देखो संगवारी हो, दूल्हा राजा के गाड़ी भी आगे, है ना। नाचने कूदने वाला मन, बाकी बाराती मन सामने रहिसे, गाड़ी पीछे रहिसे, और अक्सर बारात दुल्हन गाड़ी जो है लास्ट में रहिथे, नाचने कूदने वाला मन सामने रहिथे। तो ये दे, ये गाड़ी भी आगे, यहीं पास ही है घर, ये तो ज़्यादा दूर नहीं है। और एमेर ही रखे रहिसे हमर नंदी चौक है ना, एमेर मेन रोड में, रिंग रोड में, वहीं पास थोड़ा सा जगह, वहीं पास रहिस बाराती मन। ये दे देखो संगवारी हो, ए हरे सेवई। ये दे अनु ह ना बनाए रहिसे, त मीठा खवाइस ओहा, कारकि ना ओहा कॉलेज में रहिस ना, तो निकल गे अच्छा से, तो ओखर वजह से सब कोई मिठाई खवाइस ये दे। तो चॉकलेट वगैरह नहीं लेके यही ला बनाए रहिसे, दी ला खवाइस हे। तो देखो देहे भी हम मन ला का खुद खिलाता जनू के ना, तब बोलिस पास हो गयो ना मैं, हाँ ऐसे बोलिस हे। तो बधाई हो अनु, है ना, ऐसी अच्छा आगे बढ़ते रही, मस्त पढ़ाई कर।